हमर गांव में चोर आए रहिस कहिथे, तीन चार राउंड हमर गांव ल घूमे हे। देख सकथव कतना पब्लिक हमर गांव के, तुरंत आदमी मन सब झन आ गे गा। नवा गाड़ी तइसे लगत भैया। हाँ जी, नवा गाड़ी डायरेक्ट कर दिस, गाड़ी चाबी नइ हे त। हाँ, पूरा लइका लोग मन। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, अभी मैं ह चघे रहे हूँ छत में और रील बनावत रहे हूँ छोटे मोटे नॉर्मल गाना में। त अचानक से पुलिस वाला गाड़ी ठेस, देख सकथव, बड़ झन हमर गांव के आदमी मन वहाँ देख सकथव, जुरियाए हे वहाँ दे। जाए के बाद जब पता चलही कि का बर हे तेला। त संगवारी हो, फिर हमर व्लॉग में बने रहा। मैं जाके आप मन ला देखावत हूँ कि वाकई में काय बर पुलिस वाला आए हे और हमर गांव के सब झन ह काबर ओ जग गे हे तेला। त संगवारी हो, बस लेगत हूँ, रुका एक कन, बस। काय होय हे? गाड़ी छूटे ना। काकर गाड़ी हे? हाँ, चोर आए हे। हाँ। हाँ। कहाँ के कोई पता नहीं है किधर। ऐसे का तभे आए पुलिस गाड़ी के दे। ऐसे का त संगवारी हो, हमर गांव में चोर आए रहिस कहिथे, तीन चार राउंड हमर गांव ल घूमे हे। अउ ना, अउ एक ठे बाइक रहिस हे, ओ बाइक में का बोरी धर के, अउ ओला ना हमर गांव के बीच जैतखाम धुन कोन जगह में खुद नहीं जाना, तो छोड़ के भाग गे। तेकर सेती पुलिस वो गाड़ी ह बुलाए हे त आए हे। देख सकथव संगवारी हो, तीर में जाके तो नहीं देखावा, ये दे, वो देख ठे गाड़ी छेके हे दे मेरा, ये दे, ये दे तिही गाड़ी हरे। रुको, मैं आप मन ला देखावत हूँ। का जी? का जी? काबर आए पुलिस का? काबर? एक झन गाँव में आए रहा है, हाँ। एक झन आए रहिस हे, है ना? वो ना, हमर गाँव पूरा मन ना, वो पूछिस हे, काजित बर आए, इसे कहिके। तब ना, कहे कर, मतलब, पूछिस हे, तो ना नहीं बताइस हे। हमर बस्ती तीन चार राउंड मारिस हे। तब हमर गाँव पूरा मन ना, कल घेरिस हे, तब छोड़ के, गाड़ी छोड़ के, चाबी धर के भाग गे। हाँ। हाँ? ऋतिक है ना, मोर दोस्त है कहिके ना। ऋतिक है ना, मोर दोस्त है कहिके किहिस ना, ओ मोर बहुत बड़े दोस्त हे। मैं तोर खून दिस मोर भगवान कहिके ना, त दुकान ऐसे तन भाग गिस। ऐसे का? Splendor plus. ऐसे का? वायरल कर दो। कहाँ के जानत हस? नहीं पता सर। देख सकथव कतना पब्लिक हमर गांव के, तुरंत आदमी मन सब झन आ गे गा। एक पुलिस गाड़ी हे, देखो बड़े पुलिस गाड़ी। हैं? हमरो वीडियो ल बना ना। ए, योगेश हे, अपन लइका ल पाए हे। हाँ, ये दू हुआ। दोनों भाई मन पाए। हाँ, डालहूँ ते ओकरे बर। ओकरे नहीं यार, हम भैया सो रहे हैं, का जाने। तो फिर आप बनाए तो जरूर बना देते। 092। 092? हाँ। ये 26 गलत। गाड़ी वाला है। नवा गाड़ी तइसे लगत भैया। हाँ जी, नवा गाड़ी महाकाल लिखा है। सारा बेटा चोर है। वो कहा था जेसीबी है, ये तो चेक करा था। एकर ले ले गोतियार के, मोर बड़े गोतियार के। ईंट ला चोरा के ला है बस्ती में दिखा दे। हाँ। हमर गांव कोनो चलात रहिस हे गाड़ी? खन्ना कोसले। तब देख तो काय का हाथ। हाँ गाइस, मैं गाड़ी को ओ घमंडी है, घमंडी कर छोड़। निकल गे रहिस हवय फिर। अतना पब्लिक खा के भाई, माँ कसम। पुलिस गाड़ी देखे ला है? गाड़ी कोई गरीब ले दान कर दे रे। है? ये गाड़ी गरीब, तहीं गरीब, तहीं धर ले। अगर थाना में सड़क पर रहिते, गरीब चला ले। चला ले ना, चाबी मांग दे, दे दे, देवा दे। एकरे गाड़ी हो गया। ये गाड़ी छोड़े क्या? हाँ, अभी गाड़ी छोड़े हैं। ले, एक जगह है, चलाहू। यादव लिखे है। यादव। यादव लिखा गाड़ी में, यादव रही थे। देखो तो सब छत वत ला सब ला चक चुका के देख सकते हैं, कैसे देखत गा। एक झन पुलिस आए हुआ तो मेरे। एक झन आए हे, एक झन देती हुए। पूरा सारंग बजावत, कौन कौन नदी आवत आज। वो कौन पुलिस जी? हाँ, जुगरू। हाँ? कैसे जुगरू? का कहा था? हरे जी नऊ। हाँ? सही बताने का। यही चोरवाए गाड़ी लो। चोरवाए कि छोड़वाए किधर? नहीं, पुलिस जगह मैं लगा हूँ। ऐसे का? कमांडो है, दे। गाड़ी ली ही चोरवाइस हे, यही चाबी भाग के। राइट। चोरवाइस नहीं का, छोड़वाइस। होही पेट्रोल, कार नहीं होही। तभे छोड़ के गए। हाँ, लगत तो हे वही बात। पेट्रोल नहीं है, छोड़ के भागे। ये निकल गए। ये करवा ले सर। ये डायरेक्ट करवा लेबे तने निकल गए। घुमा के निकाल लेता हूँ। वो निकल जाते, डायरेक्ट पूरा कर दी तन चल दी। 1200 में डलवा लेबे ब्लैक में। ये चौक तक चल दी। चौक नहीं, 1200। ब्लैक में डलवा लेबे 1200 में। उधर तक चल दी। जा रहे पहुंचा। ये देख लो, चल दी। और छोड़ दी। डाल के देखो। हाँ, लग गया। लगे बस, वो थोड़े होई जी, चालू होना चाहिए। चालू कर, पतला चाबी में गा लगही। हाँ, ले लगा। पतला चाबी लगही। अगर स्विच नवा है ना। कहाँ लगथे जी? डायरेक्ट करे। त संगवारी हो, ज्यादा कुछ होय नहीं है, शायद तक मोला लगथे पेट्रोल वेट्रोल सिराय होही, त छोड़ के चल दे। त अतकी नानक बात बर पुलिस बुला दे, ले बता। धन गाड़ी लगही त जब्त होही, ऐसे कहिके वीडियो बनात रहे, त एक झन पुलिस वाला भैया, सर हा, गुरुजी हा, का कहाथे, "काय वीडियो बनावत हस?" कहात रहिस। त मैं अपन बनात हँव भाई, बोला, "का जी, कुछ दिक्कत हे, कुछ गाली गलौज करत हस, बता," ऐसे बोले हम। तब कुछ नहीं बोले, फिर भी से मैं बनाए वीडियो, ऐसे बात नहीं है। तो संगवारी हो, बस बने रहा हमर ब्लॉग में। अब बाइक ला भी फिलहाल मैं दिखात हूँ, एक झन हमर गाँव मिस्त्री है ना, तेकर जगह ना डायरेक्ट करवा चालू करवा दे। तोला देखथंव त रानी, दिल ला मोर आराम हे। ये देख सकथव, यहाँ दे। हाँ, डायरेक्ट गांव मिस्त्री है, तेकर फायदा ही है, नहीं? गांव मिस्त्री तेकर फायदा ही है। ए भाई, डायरेक्ट करत रहिस, देख सकथव, डायरेक्ट हो गया, लाइन हो गया, देख। का होही रे? बाजार में मजा नहीं। संगवारी हो, देख सकथव, डायरेक्ट कर दिस गाड़ी, चाबी नहीं है तो। हाँ, पूरा लइका लोग में सब पूरा देख सकथव, सब पागल हो गया एक ठे गाड़ी। चलो वो पारा जाहूँ, महूँ जाहूँ। पूरा इतना मोटी फाइल है। लेके जा, तोर घर में रख दे जा। भाई के छोड़ा। कहाँ फोन लगा भैया, अपन घर में रख देते। पुलिस उलिस बार बुला। त संगवारी हो, पुलिस वाला आए रहिसे, पुलिस वाला गाड़ी लेगे डायरेक्ट करवाइसे, लेकिन तेल नहीं है, त एक ठे गाड़ी में खींचत खींचत लेगिस हे। तुम का करिस, मैं खुद जाना, मैं अपन घर आ गए फिलहाल। त संगवारी हो, आशा करत हूँ आज वीडियो आप मन ला जरूर पसंद आही। पसंद आही तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि हमारे नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहले पहुंची। तो मिलथन संगवारी हो अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ। मजा जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, बाय बाय।